जय जोहार संगवारी हो, कैसन हो आप मन? आशा करत हो कि आप मन एकदम स्वस्थ अउ मस्त होहू, और हमन भी एकदम मस्त हन, है नी मम्मी? हाँ। तो आज का है मम्मी, बता दो। तुलसी पूजा। तो आज तुलसी पूजा है और अभी शाम हो चुके हैं, तो हमन हा तुलसी सजात हन। सजात हन यहाँ में गन्ना में, है ना मम्मी? हाँ। मम्मी अभी सजाही ओला, और मम्मी फूल वगैरह सब तोड़ चुके हैं सुबह से, और बस तुलसी पूजा के तैयारी चलत हे। और अब तुलसी पूजा ला जेठौनी भी कहिथे का? हाँ, जेठौनी। जेठौनी। और हमर घर में आज हमन आही, कोन आही, जल्दी बता ना। सोहई बांधे बर गाय मन के में, लक्ष्मी पूजा, लक्ष्मी। गाय मन के में। हाँ, सोहई बंधाही गाय मन के में। का बोलत हस मम्मी? ते अटक जाथस का कैमरा के सामने में? मम्मी ना, मतलब ना, कैमरा ल देख के ना अच्छा से बात नहीं कर पाए। ओला अब का है, पहली पहली हरे, मम्मी तो मोबाइल ला भी नहीं जानत रहिस हे। तो अब धीरे धीरे मम्मी ल बताथों कि मम्मी हमन वीडियो बनाथन, तो ओमे बात करे कर ऐसे करके। तो मम्मी आज इतना बात करथे आजकल, है नी मम्मी? ऐसे अब धीरे धीरे सीखबे ना मम्मी। अब अचानक से तो कोई सीख नहीं सके ना। अब का है, बचपन से ही मम्मी ये सब के बारे में जाने नहीं। पढ़े लिखे भी नहीं हन ना। भी नहीं हन ना। हम गोटा ते नहीं हन, लेकिन मैं पढ़े हूँ मम्मी। तो अभी मैं बाहर में रंगोली निकालहूँ, दीदी आही फिर दोनों झन साथ में मिलके, और इहा मन के स्वागत करबो हमन हा, गहिरा मन के। ओ मन हा हमर घर में आके सोहई बांधही गाय मन ला। और तो फिर आप मन वैसे ब्लॉग में बने रहो, देखो कि हमर घर आज का का होत हे और का का बनत हे। माँ, ते का करत हस माँ? पानी बहुत लेगा तो पानी पिएगा। अइसने कोन लेगथे त माँ? मैं लेगा तो, मैं लेगथों। इसने माँ? पिए बा? नहीं, ये रखूं। पानी काबर ला हस, तेला बता ना। ये ला पूजा करे बा। संगवारी मन ला बता। हाँ, पूजा करे बर लात हूँ, तान के ना पूजा करबो। तेकर बा, तुलसी पूजा। तेकर बर ला के रखत हूँ, दे मड़ा के जोड़ा करत हूँ। जय तुलसी माता। और गन्ना भी ला चुके, ला डले हे भाई हा। माँ, गन्ना खेत के हरे का? खेत के, खेत के। ऐसा जाबो। कामे? इमो। हाँ, सजाना त माँ। मड़वा? सांझ कन सजाबो। सांझ तो हो गए था। सजा। अब चल बता, एला काबर लगाथे? एकर बिहाव हो तुलसी माता के। काकर सक? दे दे, दे दे। गन्ना, फूल, अभी लाल कपड़ा ओढ़ाए लगी, बता दे। लगाए लगी। काकर सक बिहाव होथे माँ? सालिग्राम, सालिग्राम। हाँ? सालिग्राम, सालिग्राम। सालिग्राम का डमरू। सालिग्राम। तो संगवारी हो, भूमिका ह अभी रंगोली बनात हे, अभी शुरू करिस हे। अउ मैं लेट हो चुके हूँ, काबर कि हमन अभी हटाइस हे खटिया, मतलब पलंग बनात रहिस तेला। ये तो सब काम अभी खत्म होइस हे, रात हो गए हे, एक भाई आत हे। फरा बनाथे। सिंघाड़ा। आय? दूध फरा। तैयारी। अब बता। बता। एक बोले कि मैं ना तो एक ठन मड़वा ना बोलथे अउ शांत हो जाथे। पीरी कांदा। अउ? का पीरी कांदा? अबे, का पीरी कांदा होथे? निकाल जा। का पीरी कांदा होथे? पीरी कांदा अउ झिंगारा हे। स्टीम करत। ए दे, ए दे। पीरी कांदा ला स्टीम करत हे। ये तो दूध फरा हरे। ए पीरी कांदा। पीरी कांदा हे। दू ठन। ए, अरे सिंघाड़ा खात बैठे हे, काम कम सिंघाड़ा खात हे। अउ मैं का सोचत हूँ कि महा पिसान ला कैसे खावत हे? पिसान ला कैसे खाथे? सिंघाड़ा खावे ते पिसान तो दिखत नहीं कोई। सफेद सफेद। सफेद सफेद। सफेद। ले माँ, जल्दी जल्दी कर, अति सारा बचे। बचे रख। बचे रख दे का? नहीं खाए। बनी तबियत खाबे हो? मोला नहीं दे माँ। तो एकर सीधा खाऊं। माँ के मया। फूटे खावा। हैं? वीडियो में रखे कि फूटे खावा। खवा दे मोला। है नहीं माँ? हव कथी? हाँ? ठंडा लागत हे। तोला ठंडा लागत हे? मम्मी ल ठंडा लागत हे अउ मम्मी एकदम साल उल ला ओढ़ ले हे। ऐसे दिख रही। काबर एकदम साल? ठंडी हे। ठंडी हे अउ इति ले मनात हे ये दे। ओकर घर गे रहिस हे, फिर हमर घर आत हे बाजा बजात, सोहई बांधे बर आत हे मन हा। माँ काय किथे ला, सोहई किथे ला? हाँ, सोहई बंधाए ला आत। हाँ, हमर घर सोहई बंधाए बर आत हे अभी। बजाओ ना। ये पीछे करा था। वीडियो बना दो। डोकरा मन के बना दे। हाँ। डोकरा मन के बना। अरे। भाई हो के हमर मन के बना देते वीडियो। अब ये मन सब इकर घर मन घर जाही, हमर घर हो गे, इकर घर। तो संगवारी हो, आज के ब्लॉग सिर्फ यहीं तक। अगर अपना ब्लॉग अच्छा लगिस होही तो आप मन लाइक करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो चैनल ला, और ऐसे अपन मया दुलार बनाए रखू। गन्ना खवा था। ए, चल लाइक करे कहा, चल लाइक सब्सक्राइब कहा। मोल चिल्लाए कैसे हंसते हैं? Like, like, like. मोल चिल्लाए कैसे हंसते ला पहली बता। त आदमी मन देख ले, त लोग मन आ रही थे, त वो चिल्ला, त बने लगते वो, चिल्लाता था, त। देखा, हजी, चल, तो थे नाचू। नहीं। मैं, त? मैं का कहे हो तोला कि चल माँ, हमर घर आत हे गहिरा मन हा करके, मैं हाला बोले हो। हाँ, त ओकरे से कि तब महू रात का देवा थी कि महू देखत रहे हूँ। माँ ह नौकर घर गे रहिस देखे बर, तब मैं बोले हूँ, सब मोर पड़ोसी घर, तब मैं बोले हूँ कि चल वो हमर घर गहिरा मन आत हे कहिके, तय ह मैं से झीके हमें, चल माँ कहिके, ओकरे बर भन्ना है मोर बर। कि ते हा मोला चिल्ला हा सबके सामने में कहिके, चिल्लाए नहीं हो माँ, चल कहिके। ले चुप रे, आदमी पर मैं धपा जाऊँ ना, मैं जी लगा खुद रहेंगे, ताकि मैं जात हूँ। ले, सॉरी, सॉरी। ले मारबे माँ। मारबे माँ, ले मारबे माँ। गन्ना धर के लाए माँ, ए दे बहुत सारा। तो संगवारी हो, आज के ब्लॉग सिर्फ यहीं तक।